रावल मालती को पिया ने सूत महलां जाय। अजी थाल लीनो रूप हाथ में, आ रावल मनावण जाय रूपा देराणी, आ रावल मनावण जाय। एक बार मीठी मीठी ताली बजा दे बड़े प्रेम के साथ में सभी। और जहां से जोग भारती जी ने छोड़ा, वहां से शुरू कर रहा हूं मैं। ए राणी डावा हाथ में, ए राणी डावा हाथ में, अरे दीवलो झेलियो ने जीमणे हाथ जिमवारो। कोई रमझम करता, अरे मेले पधारिया ने परा उठो मेवारा। ए हाँ, ए हाँ। और आप मूं माजीसा ने कुण कुण माने वो हाथ खड़ा करे। अब नीचे कर देवे। एक बात आपने बता दूं मैं, वैसे आपको याद होगी, जो माजीसा रो पहलो जन्म, माजीसा पहला जन्म में कुण था? वे रावल मालजी री बड़ी राणी चंद्रावल। बड़ी राणी चंद्रावल। जब रावल मालजी और रूपादे जी स्वर्गा जावण री टाइम हुई, उण टाइम में चंद्रावल पग पकड़िया रूपादे जी रा के हे माँ, इण दुनिया में कुछ न कुछ म्हारो भलो कर। तब भाई रूपादे जी चंद्रावल ने आशीर्वाद दियो के जा, जिण घर में पहली बार जठे म्हारो जन्म थो। भाई रूपादे जी रो पहलो जन्म कठे? जैसलमेर अणसी जी भाटी। अणसी जी भाटी रे अठे भाई रूपादे जी रो पहलो जन्म। और उणीज कुल में जोगराज सिंह रे घरे थारो जन्म वेला और सारी दुनिया थारा हरिगुण और मंगल गावेला। ओ वरदान भाई रूपादे जी री दियोड़ो है। और जो माजीसा रे दरबार में आवे, बिण इंसान ने रूपादे जी रे पालणे जायने भी माथो नीचो करणो चाहिए, तब तो अपनी भक्ति पूर्ण है। और नहीं तो सज्जनों, एड़ा संत, एड़ा ऋषि, एड़ा मुनि, क्योंकि सबके कहने का, सबके गाने का, सबके सुनने का अंदाज अलग अलग है। सब कलाकार सब अपनी अपनी अदा, सब अपने अपने अंदाज से गाएंगे। तो इन्हीं प्रकार जो संत हुआ है, अनंत कोटि महात्मा हुआ है, 88,000 जो ऋषि हुआ है, अपने भारत में जितना भी ऋषि हैं, नदियां भी बहुत है, 900 नदी है, लेकिन गंगा मैया जैसी कोई नदी नहीं है। 88,000 ऋषि है, लेकिन नारद के जैसा कोई ऋषि नहीं है। और इतने देश हैं, लेकिन भारत देश जैसा कोई देश नहीं है। और उण देश रे में जो राजस्थान है, और राजस्थान में आपे बिराजियोड़ा हो, और राजस्थान में जोधपुर डिवीजन है, और जोधपुर डिवीजन में पांच हात जिला आवे, वण जिला जैड़ो कोई रस दूजा जिला में आपने मिलेला नहीं, क्योंकि आपे भजन सुनने वाला हो। एक बार दोनों हाथ ऊपर उठा करके मीठी मीठी ताली। ए राणी डावा हाथ में दीवलो झेलियो ने जीमणे हाथ जिमवारो। हाँ, कोई रमझम करता मेले पधारिया ने परा उठो मेवारा। हाँ, ए हाँ, ए हाँ। बोलो भोमिया जी महाराज की। हरि बोल। हे राणी ऊंघाण नरां ने, अरे सोरा जगावणा ने जागता नी जागे रावल माल। ऊंघाण नरां ने। कोई जागतो आदमी है महेंद्र साहब,